तब ई सोच जे आदमी के 12 बरस पुर गेलै, जे समाज नहि भेजै छै, नहि कोनो समाचार भेजै छै, ओ आदमी जिंदा छै? बेटा, हमर बेटा इस संसार में जिंदा ये बाबू। हमे कहै छौ जिंदा नहि छौ। अगर हमर बेटा जिंदा नहीं रहते बाबू तो हमरा जरूर कह देते, गे माता जी एहि संसार में नहीं छियो माँ। एहने सुन, मरल लए कहो समाचार भेजै छै कि गे माँ हम जिंदा छियै? हाँ मरर जी, हमर बेटा कह देतिए बाबू। हमे कहै छौ तोहर बेटा जिंदा नहि छौ। हे गे बड़की माय। हाँ। ई धर्मराज बाबा ई छलगरिया गोसाई बड़की माय, तोरा तोहर बेटा दुर्बल रहो ना? हाँ मरर जी। निर्मल रहो ना? हाँ बाबू। लहू पीच के पमार चले रहो ना? हाँ मरर जी। रास्ता पेरा चल बुल नहीं सके रहो। बाबू, ये बात का हम नहीं मानबो। जे आदमी रास्ता पेरा चल बुल नहीं सके रहे, वो आदमी के विश्वास है कि वो आदमी 12 बरस के लिए वनवास के गेले या। समझे छी कि खाली ऊपरे से जा रहलो ये? की कहलो? हमे कहै छियो जे बोल रहल छै से बुझाय पड़े छौ? नहीं बेटा, ये बात का हम नहीं मान सकै छियो। हमे मानै लए नहि कहै छियो, समझै छी की कहै छै। हाँ बाबू, समझै छियै बेटा। अच्छा, की से कहलको कहते? कहिए बेटा के हाल समाचार पूछैए। बेटा ठीक छौ? मदर जी, बेटा जयनगर गेले बाबू, ओकर कोई हाल समाचार नहीं, कोई बात नहीं। समाधान समादो ने भेजो छौ समाचार आर? नहीं मदर जी। कोई संदेश नहीं? कोई बात नहीं बेटा। अयलो कि नहीं अयलो से? नहीं मदर जी, नहीं एले बाबू। केना कहिए, कही तुही हैं? अपना तो समांग लड़ेब करे रहो बेटा हैं, कोढ़िया शरीर रहो आ ओहि शरीर लए के जाय रहो केंदली। ध्यान से सुनी जे कहै छियै। हेने सुन, हे गे बेटा तोरो मरलऊ, हे गे बेटा तोरो मरलऊ, आया माँ मरलऊ कनुलिया बान गे होया। हमे ठीके कहै छियै। हेने सुन, आ देख लही पोपीपुर नगर हे के। गे, पोपीपुर में देख ले कते समाज से अयलै। मदर जी। आज जो बात के नहीं मान भी, जे हाल है दुनिया में कोई नहीं कल से कह देतो। मदर जी, एना क्या बोले छो बेटा? सुन बड़की मार। हाँ। सीधा मन से मान भी कि बड़ा बुद्ध लगावे पड़ते कोनो। बेटा दुनिया में नहीं छो, बेटा मर गेलो आ जे आदमी मर जाइए ओकर दाह संस्कार क्रिया करम घाट पर जाके पुष्प के पुष्पुत्र में आगि दे दै छै आ ओहि के बाद भोज लै छै भोज। मदर जी, एहि बात के माने ले हम तैयार नहीं छियै बेटा। हेने सुन, की कहै छै, माने ले तैयार नहीं छियै? एहि बात के हम नहीं मानबा बाबू। किया, और को तोरा छौ? ए हो मदर जी। हाँ। एक बात कहै छी बेटा। हाँ, बोल। हमर बेटा एहि धर्मराज बाबा के पनियार हिये बाबू। उ तो सब जाने छै पनियार रहिए तोहर बेटा। हे हो मदर जी। हाँ। जै दिना हमर बेटा धर्म के पनियार बने रहे बाबू, ओहि दिना बन के कोयली के पकड़ के लाभ लकै रहे। हे गे। हाँ। सुन, कोख के जन्मल बेटा तो तोहर भेबे न कैलो। जय बेटा के अपना गर्भ से जन्म दिली, 9 महीना पोसली पालली, 6 में 6 दिन सोरी साँझ के रहली हैं, ओकर भरण पोषण अपन भटवा से दूध गार के पिलेली से बेटा तोरा भेबे नहीं केलो, बुढ़ारी में तोरा छोड़ के चलि गेले आ ओहि कोयली पर विश्वास करे छै। मरर जी हाँ कोली पकड़ कर लावल करे बेटा हमार। हे हो मरर जी, हे हो नाची, हे हो नाचा कैसी खैला कई। दुलारा बासी खैला कई भगतियो, हारी हे हो ना। बचा लगे हैया। तो पक्षी पर विश्वास न कर। ए! है ना सुन, वो पंछी पर विश्वास न कर, हमें जे कहे छो उ बात मान। मरल जी 1 लाख बेर कहबो लेकिन ये बात का हम नहीं मानबो। एहने सुन ले, ए, सुन ले की कहे छो, हमें नहीं मानबो। नहीं मानबी? नहीं मरल जी। हे गे बड़की माय, जो तोरा घर में और कोई छो छो ओकरो बोला के पूछ ले आ बुझ समझ के हमरा आर के कह जल्दी, तब न हमरा आर के आगू सोचबै। मरल जी हमरा घर में हमरा पुतहुओ छे बेटा। पुतहुए छियो मालिक। मरर जी हो मालिक तो हम छे बाबू, लेकिन कोनो भी काज करे छे तो पुतहुओ सब बुझ समझ ले छे। तो ठीक छे, पुतोह के बोला आ बुझ समझ के तब हमरा कह। देख ले समाज कते बैठल छे, भोज कते है। मरर जी तू तो हमरा पुतोह के नहीं न देखल हो ये। ना तोरा पुतोह के तो ठीके ने ठीक छे देखलियो। मरर जी बैठो, आ हमरा पुतोह के देख ली हो। ठीक छे बोला। ठीक छे बैसा मरर जी। जाल दिसयाबा, जाल दिसयाबा, जल्दी से आबा, जल्दी से आबा, जल दिसयाबिया, जल दिसयाबिया, जल्दी से आबा, जल्दी से आबा। जल्दी से आबा, देरी में लगाबा। जल्दी से आबा, देरी में लगाबा। जल्दी से अइहा ये बेटी, जल्दी से अइहा हे बेटी हे, सासू के राजा दिकावा है, सासू माँ के राजा दिकावा। वोल्टेज कते छै, वोल्टेज? वोल्टेज? बड़ा देर लागला, बड़ा देर लागला, बड़ा देरी है छाहे दुलही। आजो के दिनमा, आजो माँ जी हाँ दुल्हन। कौन गलती हमारा से हाँ पॉपी नगरी में भेले? दुल्हन। हाँ। आई पोपी नगर में कोनो गलती नहीं भेले बेटी। आ जरूरी लग गेले तै तोरा आवाज लगा देलियो। कौन जरूरी माँ जी? दुल्हन, अपना दरवाजा पर पोपी पुनंद ग्राम के मरर मन जने ले बेटी। कल कह के माता जी आ 12 बरस तोरा पुतहु के पोपी पुनंद ग्राम में बीत गलो, लेकिन तोरा पुतहु के नहीं देखलियो माँ। एक बेर तो अपना पुतहु के बजा के दिखा दे। दुल्हन। हाँ। जा जा दरवाजा पर मरर जी बैसलिए, मरर बाबा के प्रणाम कैली हो। मरर बाबा जे कहता से हमरो कही हो। माँ जी। हाँ दुल्हन। 12 बरस सायो हाँ। ओपी नगरी में रहली। हाँ दुल्हन। कहियो कोई मरर मैंजन से बात नहीं करी। दुल्हन, कोई इंसान से और कोई मर्द से वो औरत बात नहीं करे जे पढ़ल लिखल नहीं होइए। तू तो पढ़ल लिखल छो दुल्हन। जा जा मरर बाबा के सिस्टम से प्रणाम कैली हो। मरर बाबा जे कहता से हमरो कही हो। ठीक छे माँ जी। गे ननकी की है के दुल्हन के संग जो दरवाजा पर मरर बाबा के प्रणाम करवा दी हो। मरर बाबा जे कहता से हमरो कही हो। ठीक छे जाय छियो। जो जल्दी सिना। आए चालिए प्रणाम मरर बाबा। खुश रहू दुल्हीन। मरर बाबा, हाँ। आय हमरा से कौन गलती भेले कि मोपी नगरी के बाबू भैया माँ बहन से द्वार पर भीड़ लगेने छी? गलती तो कोनो न भेले दुल्हीन। अच्छा एक बात कहू, या हमरा आर के हाल समाचार पूछे ले लिए कि बहुत दिन से यहाँ के द्वार पर नहीं आयल रही, हाल समाचार ठीक या न? हाँ मरर बाबा। अच्छा ये कहू, यहाँ के सामने जे 12 बरस के वनवास गेल रहे, उ घूर के आयल कि नहीं? नहीं मरर बाबा। घूर के नहीं आयल? ना। अच्छा ये कहू दुल्हीन, कितना दिन भेल यहाँ के स्वामी के? स्वामी के कनली जाना 12 बरस में 10 रोज कमाइए। 12 बरस में 10 रोज कमे है? हाँ मरर बाबा। से यहाँ केना जोड़े छी कि 12 बरस में 10 रोज कमे छै? हमरा आर के तो जोड़े छी कि 12 बरस पुरि गेल छै। बात की छियै मरर बाबा, क्या बड़ा जोर जबरदस्त बात कुछो न छै। हमरा सबके कहै छी जे यहाँ कोन जोर जोड़े छियै, यहाँ के स्वामी के गेला 12 बरस में 10 रोज कम होइ छै। हमरा आर के जोड़े छियै तो यहाँ के स्वामी के 12 बरस भए रहलै है। ठीक छै मरर बाबा, 12 बरस बीत गेलै, की बात छियै? अच्छा दुल्हीन, हाँ। 12 बरस बीत न गेलै? हाँ। ध्यान से सुनबै, जय आदमी के जय बाबू के गांव घर से निकलने 12 बरस भए जाइए, ओकरा नाम से कुश के कुश पुत्र बना के क्रियाक्रम कयल जाइ छै। बुझै छियै क्रियाक्रम? नहीं मरर बाबा। ओ बाबा, क्रियाक्रम नहीं बुझै छै। आ दाह संस्कार? नहीं मरर बाबा। दाहो संस्कार नहीं बुझै छै। आ अग्निदान? हाँ। अग्निदान। अग्निदान ककरा कहै छै दुल्हीन? मरारजी जे मरुआ में बैठ के दान करैये। ए दुल्हीन, ओकरा कहै छै कन्यादान। आ अग्निदान कहै छै जे चिता पर लेटा के ओहिमे अग्नि दए दैये, ओकरा कहै छै अग्निदान। बुझलियै? हाँ मरर बाबा। अच्छा ऐसा गप के छोड़ दियो, कोनो महिला के कोनो माँ बहन के पीर कूटे देखलियै ये? हाँ मरर बाबा। वाह ना, यहाँ के ई जे साड़ी पहनने छियै, एहि साड़ी के खोलबा देब, शीत के सिंदूर के धुलबा देब, आ वना नहीं मानबे जोर जबरदस्ती कए के हाथ के लाही चूड़ी के फोड़ देब, आ यहाँ के कुश के कुशपुत्र से यहाँ के स्वामी के नाम से घाट पर ला देब, आ वही में अग्निदान करा देब, अग्निदान करा देब, अग्निदान। आगे माँ, आता जी। उ रोने धोने से कुछ नहीं हाथ। आगे स्वामी के कर नाम। उ जे चाहे छै कि एना करबै तऽ छोड़ि देतै, उ छोड़े वाला नहि छै।